महान दीनदयालु ईश्वर स्वर्गवासी पिता के धन्यवाद हो कि सुंदर समय के निम्ति। सचिने प्रभु तो आज हमनी के सुंदर मौका देही, सुंदर बिहान देही, सकरला धन्यवाद। आज हमनी फिर से एक दिन के बिताए के लिए पारली, सकरला धन्यवाद। धन्यवाद हमनी तो के धन्यवाद देते हुए आज के वचन हमनी सुनबो जैसन लिखा थे भजन संहिता 138 अध्याय 7 पद। चाहे मोय संकट केर माझे या बीच में रहबो अर्थात चलबो तो भी तोय मोके चला बचाबे, तोय मोर क्रोधी शत्रु मन के हाथ बढ़ाबे और अपन भखया हाथ से मोर उद्धार करबे। परमेश्वर के धन्यवाद हो इस वचन के लगिन से। इस वचन में कहा थे चाहे मैं संकट के संगे संकट के बीच में चलबो तो भी तोय मोके बचाबे और मोर क्रोधी शत्रु मन के तोय का करबे हाथ के बढ़ाबे और अपन भात खवा हाथ से मोर उद्धार करबे। परमेश्वर के धन्यवाद होगा। यहाँ दाऊद राजा इस प्रकार वचन कहा थे कि संकट में यदि वो रही होले उके परमेश्वर बचाई और जे सब के ब्याह पाइन क्रोध करे नु सब के हाथ बढ़ाई माने किस प्रकार हाथ बढ़ाई के बात कहा थे कि हमने के हाथ के फैलाई दी जे तोहरो मोर बेटा और बेटी ही का मोर संतान ही का कही कि वो हाथ के फैलाई दे के कहा था हाथ बढ़ाई दे। तो आज परमेश्वर पिता हमनी के लगिन से हमेशा हाथ बढ़ाए के लिए तैयारी रहेला और अपन भक्त के हाथ से हमनी के उद्धार करी कहा थे। उन्हीं कहा थे कि मैं तोहरे के उद्धार नहीं करबू, उद्धार करी। तो आज हमनी संसार में देखे के लिए जबोई होले बा आज हमनी संसार में से हमनी के निजे चुनबोई कि आज हमनी के संकट के माझियो जखन चला थी और हमनी के क्रोधी के कि हमने प्रत्येक कोई एक एक जन के क्रोधी की प्रत्येक कोई एक एक जन के दुश्मन ही की। तो वो दुश्मन के लगिनो हाथ बढ़ाए के लिए खोजाथे और उद्धार करे के लिए खोजाथे। तो आवा उकर हाथ बढ़ाए में हमनी उकर हाथ के चिन्ह पबोई, उकर हाथ के हमनी देखबोई। परमेश्वर के एक लौटा बेटा जैसन शुद्ध और पवित्र रहे, उकर चरित्र में कोनो प्रकार के कमी नहीं रहे, उसी अनुसार हमने अपन जीवन के व्यतीत करे के लिए कोशिश करबोई। जेहेतु परमेश्वर पिता अपन हाथ के बढ़ाई के रखे और वो हमने के उद्धार करे के लिए तैयारी होया है। और ऑलरेडी हमने जखन पुराना नियम के पढ़िला तो आज जखन नतु नियम के देखिला परमेश्वर माने ऑलरेडी पहले से ही का कही रहे हमने के उद्धार के रास्ता के देखा है और उद्धार के भेज है। तो उस उद्धार के यदि हमने एखन चिन्हे नहीं पारबो होले बहुत ही हमने के लगन से दिकदार हो। तो आवा उस उद्धार के हमने चिन्हबोई और उस उद्धार के लगन से हमने अपने आप के तैयारी करबोई। परमेश्वर पिता अपने मन के जीवन में बहुत बहुत आशीष करो। धन्यवाद।